खास चीज, जाण नै जी नहीं करता किसे का। कुछ न कुछ जी करड़ा कस जी लाग्गै आड़ै माणस का। चाहे 100 साल का बूढ़ा हो, उन्नै न्यू कह देना, कर नै तैयारी, न्यू बोला, तेरी माँ गोडी है, तू कर ले नै। जाण नै जी नहीं करता आड़े तै किसे का। गुरु जी न्यू कहा करते, हे भगवान, किसी दुनिया बणाई यो, किसा जंगा से या गाड़ी तो कुछ जाने ना चाहता। किसा है माणस हो। एक भजन में गुरु जी का क्या कहते थे, क्या बता रहा हूं। तो आइए, एक भजन। ओ, ओ तेरी दुनिया में, ओ, तेरी दुनिया में जो भी चल आता, वो यहाँ से नहीं जाना चाहता, वो यहाँ से नहीं जाना चाहता। तो के दिन रात जूझ रहे, संकट गहरे आते हैं। बूझ ले कोडी कंगले, ओ हो रे पैर आते हैं। इन्हें पैरां तै, ओ इन्हें पैरां तै जिक चल्या नहीं जाता, वो यहाँ से नहीं जाता। कैसे? क्या कहा? और न्यू बता लोगो, सारी जिंदगी जिसने जन्म लिया, तड़के रोटी मिलगी, सांझ के मिली ना मिली, तो उसने भी न्यू कहना है, के कर रहा है, तो चला जा तो ठीक है, मरण दे तो उसने भी डर लागे, न्यू बोला ना भाई, इब ना काल मिल जाएंगी। कैसे? क्या कहा? अरे दुख में सारा जिसका जन्म गुजरता, मरने से ये तो वो भी है डरता। फिरता गलियों में, फिरता गलियों में जो धक्के खाता, बढ़िया। और लोगों, ये अटल सच्चाई है, आना आया है तो जाना निश्चित है। पहले समय निश्चित हो चुका होता है, ये अटल सच्चाई है। फिर भी डर क्यां का? आखिर में क्या कहा, गुरु जी ने क्या बताया था? और चाल जगन्नाथ तेरा जहाँ पे ठिकाना है, रोज रहने ने यो कड़े समझना से। सबने जाना से, सबने जाना।